पाणीपाग को नहीं वर्तमान बड़ रिपोर्ट आसंता 5 दिन जाए शीतर लहरी 15 डिग्री तले राज्यर 22 सहर रही बेले ओडिशा आज आहरी थरिब। तेज आसतु जाना कौन रही संपूर्ण अपडेट। तेज पूर्व सब्सक्राइब करनियंतु ओडिया टीवी दुनिया को एवं पाखरे आसुथिबा बेल आइकन टी प्रेस करनियंतु। तेबे गत काली ठारू राज्य में शीतर प्रकोप अनुभूत होता। तेबे यह आहरी मध्य बढ़ी। उत्तर पश्चिम तथा उत्तर दिगरू शुष्क और ठंडा वायु राज्य मध्य को लगातार प्रभावित होबारे लगी। एही वायु धीरे धीरे अधिक शक्तिशाली होतिबारु राज्यर अधिकांश स्थान में रातिर तापमात्रा आहरी तलकू खसवा सह शीतर प्रकोप बढ़िबो। तेबे बुधवार राति में राज्यर 22 स्थान में रातिर तापमात्रा 15 डिग्री तले रेकर्ड होईछि। पाणीपाग विज्ञानी पूर्वानुमान करिसेंति जे आसंता 5 दिन पर्यंत राज्य में शीतर प्रकोप आहरी बढ़िबो। अन्य पक्षरे राज्यर सबुठु ठंडा सहर भाव दारिंगबाड़ी रेकर्ड करथिबा बेले एठारे रातिर सर्वनिम्न तापमात्रा 7 डिग्री तलू खसी। बुधवार एठारे रातिर तापमात्रा 7.5 डिग्री रहितला। तेबे गुरुवार संध्यारे शीतर प्रकोप अधिक अनुभूत होईछि। तेणुकरी संध्या नईबा परे बजार घाट जनशून्य हो जाउछि। सेहीपरि उदयगिरी मध्य पारद खसी 7.8 डिग्री सेल्सियस रे पहुंचीथिला। फल सारा अंचल में शीतर प्रकोप लगी रही। सकाळ 10टा पर्यंत घन कुहुड़ी पड़ुथिबारु रास्ताघाट दृश्यमान हेउनाई। जानवाहन चलाचल कष्टकर होउछि। शीत लहरी रक्षा पाइबाकू लोके निया लगाई बसुथिबार देखिबाकू मिलुछि। एथिसह फुलबाणी ठारे मध्य रातिर सर्वनिम्न तापमात्रा 9 डिग्री रेकर्ड करा जायछि। तेबे आसंता 2 दिन रे राज्यर विभिन्न स्थान रे तापमात्रा आहुरी 2 ରୁ 3 डिग्री पर्यंत तळकू खसिबो और शीतर प्रकोप आहुरी बढ़िबो बोली पाणीपाग विभाग सूचना दैछन्ति। एणु संध्या परे बिना शीत वस्त्र रे बाहर को न बाहरिबाकू पाणीपाग साधारण को सूचना दिया जायछि। तेबे आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्रर तथ्य कहूछि जे गत 24 घंटे दक्षिण आभ्यंतरण ओडिशा रे रातिर तापमात्रा 1.5 डिग्री ରୁ 3 डिग्री जाए तळकू खसिथिबा बेले उत्तर आभ्यंतरण ओडिशा रे 0.2 डिग्री ରୁ 2 डिग्री जाए पारद तळकू खसिछि। सेहि बेले उपकूल ओडिशा रे 0.2 डिग्री ରୁ 1.3 डिग्री पर्यंत रातिर तापमात्रा तळकू खसिछि। दारिंगबाड़ी और फुलबाणी छड़ा केउंझर रे 10.4 डिग्री, झारसुगुड़ा रे 10.6 डिग्री, कोरापुट रे 10.6 डिग्री, टिटलागढ़ रे 10.8 डिग्री, भवानीपाटना रे 11.0 डिग्री, सुंदरगढ़ रे 11.5 डिग्री, तालचेर रे 12 डिग्री और अनुगुल रे 12.6 डिग्री लेखाएं रातिर तापमात्रा रेकर्ड होईछि। भुवनेश्वर रे रातिर तापमात्रा 14.4 डिग्री और कटक ठारे 14 डिग्री रेकर्ड होईछि। आसंता काली मध्य दैत्य नगर रे तापमात्रा जारी रहिबो। एथि सह राज्यर अधिकांश स्थान रे हालुकारू मध्यम धरणर कुहुड़ी देखिबाकू मिलिबो। तेबे ये थिला सारा राज्यर पाणीपाग को नै एक बड़ अपडेट। तेबे आपनक अंचल रे शीतर प्रकोप केमिति रहिछि हमकु कमेंट माध्यम रे जणातु। आगकू पाणीपाग रो अपडेट जानिबा पई चाहुतले सब्सक्राइब करिनतु ओडिया टीवी दुनिया को। वीडियो को लाइक एवं शेयर करंतु। से पर्यंत मु रहिबी। नमस्कार।